जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। जैसे कि आप मन के रिक्वेस्ट आत रहिस हे, दीदी तेहा कुमड़ा भाजी यानी कि मखना भाजी के सब्जी बना के दिखाबे, त बस ओकरे बर मैं आ गे हूँ मखना भाजी तोड़े बर। ते आप मन देख सकत हो मोर छत में जो है मखना भाजी के नार इसने फैले संगवारी हो, त एमे से जो है मुलायम मुलायम पत्ता ला हमन तोड़ लेथन भाजी बनाए बर। सबसे पहले भाजी बनाए से पहले ये चीज़ के ध्यान रखना है कि हमला पत्ता एकदम नरम नरम मुलायम मुलायम ला लेना है। जैसे कि आप मन ला दिखात हूँ, ये पत्ता हमला बिल्कुल नहीं लेना है, जे ह बड़े हो गए हैं, ये सब पत्ता नहीं लेना है हमला, एकदम छोटे छोटे नरम नरम पत्ता लेना है। ये आप देख सकते हो, एकदम छोटे छोटे पत्ता लेना है। त अइसने मैं ह पत्ता तोड़ लेथों संगवारी हो, मखना के भाजी ला, अउ आप मन ला दिखात हूँ। त ए देखो संगवारी हो, मेंह तोड़ ले हव कुम्हड़ा के भाजी ला, यानी कि मखना के भाजी ला। अब एला देख लेबो, कहीं एम कीड़ा मकोड़ा तो नइ हे। देखना बहुत ज़्यादा जरूरी संगवारी हो, अउ ओकर बाद पानी में धो लेना है बढ़िया से। त मैं संगवारी हो, एल पानी में चार से पाँच पानी जो है धो दे रहे हूँ। तेकर बाद एला काट देत हूँ बारीक बारीक। जैसे कि आप मन देखत हव, हंसिया, परछुल, चाकू, जेमे भी काटना है आप मन ला, एकदम बारीक बारीक काटना है। अउ एदे महूँ अइसने बारीक बारीक काट देथौं। तेकर बाद आगे के जो है, शुरू करबो हमर रेसिपी ला। अउ ये आप मन देख सकथो कइसे काटना है, एकदम बारीक बारीक आप ला काट देना है। अउ वैसे तो ये भाजी एकदम नरम है, त पके में ज़्यादा टाइम नहीं लगे। त चलो संगवारी हो, सब भाजी कट गए है। अब मैं आप मन ला दिखात हूँ हमला का का चाहिए भाजी बर। त ये भाजी तो चाहिए ही, ओकर बाद जो है चना दाल ले हूँ मैं हा, हरी मिर्ची ले हूँ, लाल मिर्ची ले हूँ, लहसुन ले हूँ, नमक अउ हल्दी, अउ एकर अलावा ले हूँ टमाटर। त बस संगवारी हो, अतकी चीज हमला चाहिए। त चूल्हा धरा दे रहे हूँ संगवारी हो, अउ एमे रख देहूँ कड़ाही ला। कड़ाही में डाल दूँ मैं 2 चम्मच तेल। 2 चम्मच तेल ला गरम होन दे हूँ, एकदम थोड़ा ज़्यादा तेल नहीं डालना है। त तेल ह गरम होगे संगवारी हो, त एमे मैं ह डाल देहूँ चना के दाल ला। आप मन ह चना दाल सन एक बार बना के देखो, मैं कहात हूँ, काबर कि बहुत ज़्यादा अच्छा लगथे, बहुत स्वादिष्ट बनथे। मोर एक झन संगवारी पूछे रहिस, "दीदी, हर चीज़ में आप मन चना दाल काबर मिलात हो?" त एकरे सेती संगवारी हो कि बहुत अच्छा लगथे। चना दाल ला 4 से 5 मिनट भूनना है, तेकर बाद एमे हमला डाल देना है भाजी ला। जे भाजी ला हमन काट के रखेन ना, मखना के भाजी, तेला, अउ भाजी ला डाले के बाद में फिर से 5 से 7 मिनट भूनना है अच्छा से। एकर से होई का संगवारी हो, भाजी जो है बढ़िया से भुना जही, अउ जो भी पानी वगैरह छोड़ना रही, वो छोड़ दिही, अउ अपने पानी में भाजी ह बढ़िया से चूर जही। ते आप मन देख सकथो, मैं ह जो है भाजी ल बढ़िया से चलाते हुए पका लूँ अच्छा से। ये देखो संगवारी हो, 5 से 7 मिनट बाद भाजी ला हमला निकाल देना है। बिल्कुल भी पानी वानी नहीं है, एकदम सूखा है, आप मन देख सकथो, बिल्कुल अइसने होना चाहिए। अब ये देखो, पूरा भाजी ल हमला निकाल देना है। ये जो भाजी है, बहुत ज़्यादा स्वादिष्ट तो होथे संगवारी हो, ओकर साथ साथ हमर हेल्थ के लिए, हमर सेहत के लिए बहुत बढ़िया होथे। त आप मन जरूर एला साल में कम से कम अगर मिल जाही त खाए करो एक से दो बार। त ये देखो संगवारी हो, वही कढ़ाई में फिर से 2 से 3 चम्मच तेल डाले हूँ। तेल ला गरम होन दे हन अउ डाले हूँ लहसुन। लहसुन ला मैं ह दो तीन तीन टुकड़ा में काट दे रही हूँ अउ 8 से 10 कली लहसुन ले हूँ। लहसुन के फोरन ये भाजी में अब्बड़ मिठाथे, तेकर सेती लहसुन डाले बर झन भुलाहू। लहसुन अउ खड़ा मिर्ची जरूर डालहू। हरा मिर्ची नहीं डालहू त चल जही, पर खड़ा मिर्ची अउ लहसुन ला मत भुलाहू। त देखो संगवारी हो, लहसुन अउ खड़ा मिर्ची बढ़िया से ललिया जही, तेकर बाद हमला डालना है हरा मिर्ची ला। आप मन देख सकथव, अभी मैं हरा मिर्ची ल डाले हूँ। अउ हरा मिर्ची ल घलोक हमला एकदम अच्छा से भूनना है। अउ एमे जो है मसाला के भुनाई मेन होथे संगवारी हो, त बहुत अच्छा से भूनना है। अउ जो है हरा मिर्ची घलोक भुना गे, त एमे मैं ह डाल दूँ टमाटर ला। आप मन देखत हो, टमाटर जो है मैं ले हूँ चार से पाँच छोटे छोटे साइज के टमाटर रहिस हे तेकर सेती। अगर बड़े टमाटर से दो से तीन या ढाई टमाटर आप डाल सकथो। त ये देखो संगवारी हो, बढ़िया से टमाटर ला भूनना है हमला। अउ ये जगह जो है टमाटर ला 2 मिनट कम से कम मैं भूनन दे हूँ, तेकर बाद एमे डाल दूँ मैं नमक, नमक स्वाद के हिसाब से। अउ ए तरीका भाजी बनाए के आप मन ला ए सेती बनाहूँ कि कई झन मन ह जो है भाजी नमक ला ज़्यादा कर डरथे, काबर कि भाजी तो दिखथे अब्बड़ अकन, पर जब पकथे त एक कनिक हो जथे। तेकर सेती अगर ऐसे आप मन बनाहू त आपके भाजी जो है कम हे करके आप मन ला पता चल जाही, मसाला में कतना नमक डालना है त होहा। त नमक डाले के बाद मैं हल्दी डाल दूँ, हल्दी डाले के बाद एला बढ़िया से भूनना है, काबर कि हल्दी हल्दी मत लगे, तेकर सेती हल्दी डाले के बाद कम से कम 3 मिनट तो आप मन ला भूनना ही है धीमी आंच में। एकर जो है चूल्हा ला धीमा करके मैं ह जो है भूनत हूँ संगवारी हो, अउ हमला टमाटर ला बढ़िया से गला लेना है। ये आप मन देख सकथव। त चलो एला भून लेथन अच्छा से, तेकर बाद हम एमे डालबो भाजी ला, जो हमन भून के निकालेन ना तेला। त ए रिहिस मोर तरीका भाजी बनाए के। अउ कोन कोन अइसने तरीका से बनाथो, जरूर मोर बताहू। अउ मैं अइसने भी बना लेथव, अउ सब मसाला ल भुने के बाद भाजी ल घलोक डाल देथव। दोनों तरीका से बनाथव संगवारी हो, आप ला जो अच्छा लगथे आप वो तरीका ला आजमा सकथो, बना सकथो। त ये देखो संगवारी हो, मसाला अच्छा से भुने गिस ना, तेकर बाद मैं एमे जो भाजी अउ चना दाल ला हमन तले रहेन ना, तेला डाल देहूँ। एकदम सूखा बनथे, बहुत अच्छा लगथे, बहुत स्वादिष्ट लगथे। आप एला भात सन खाओ, रोटी सन खाओ, जेकर सन भी आप ला पसंद हे, आप मन खा सकथो। त चलो, आप मन ला मैं दिखात हूँ, ये बन के कैसे हो गए तैयार। त ये आप मन देख सकथो, एला बस ढक ढक के थोड़ा देर अउ पकाना है, ताकि जो भी अगर पत्ता मन ह जो नहीं पके होही, वो भी पक जाही भाप में। त ये दे संगवारी हो, ढक ढक के 3 से 4 मिनट अउ पका देना है, तहन हमर भाजी बस बन के हो जाही तैयार। एकर कलर ला आप मन देखत हो, कोई चीज़ ज़्यादा नहीं है, टमाटर भी ज़्यादा नहीं है, कोई भी चीज़ ज़्यादा नहीं है, एकदम सब चीज़ परफेक्ट है। त चलो संगवारी हो, ये मोर भाजी बन के हो गए तैयार। के प्रसिद्ध और बहुत ही फेमस मखना भाजी के जो है साग बन के हो गए तैयार, वो भी एकदम छत्तीसगढ़िया स्टाइल में। जैसे कि आप मन के फरमाइश रहिस, दीदी ते ह मखना भाजी के सब्जी बनाए के तरीका हमन ला बताबे, त बस आप मन के फरमाइश ला मैं कर दे हूँ पूरा। अब ये बन के तैयार हो गए मोर मखना भाजी ह। कैसे लगत हे देखे में, जरूर मोर कमेंट बॉक्स में लिख के बताओ। और देखे में नहीं, खाए में भी बहुत स्वादिष्ट है, काबर कि मैं ह नमक टेस्ट करे हूँ, नमक चखे हूँ, त मैं ह चखे हूँ संगवारी हो, त एकदम बढ़िया। ए तरीका ल आजमा के आप मन बना के देखो और कैसे लगिस मोर जरूर कमेंट बॉक्स में लिख के बताओ। त मोर छत्तीसगढ़ के संगवारी मन के तो मुराद हो गए पूरा, काबर कि आज उकर मन के फरमाइश हो गए पूरा। त चलो संगवारी हो, अगर आप मन ला मोर वीडियो जो है पसंद आइस होही त लाइक करहू, शेयर करहू, चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। अउ बस अइसने प्यार अउ सपोर्ट जो है बनाए रखो। त एकर बाद कौन सा रेसिपी आना चाहिए, कमेंट बॉक्स में मोर लिख के बताहू आप मन ह, ताकि मैं आप मन के फरमाइश ला कर सकूँ पूरा। अउ ये वीडियो होथे जो है यही कर ला खत्म। मिलता हूँ जल्दी एक नया वीडियो के संग, तब तक ले नमस्कार संगवारी।